नाज़रीन, हिन वक़्तु असां मौजूदु आहियूं कंदकोट कोट मेयर शाह में। हिते बिजली जो तमामु घणो प्रॉब्लम आहे। अचो त ॻोठाणनि सां हाल वाल कयूं था त उन्हनि जो छा चवणु आहे। जी साईं। असुलु चवणु इहो आहे साईं, जेके असांजा हफ़्तो 10-15 थी विया आहिनि, पोल तूफ़ानी बरसाति में किरी पिया आहिनि, उन जे लाइ 7-8 पोल किरी पिया आहिनि। असांजा ॻोठाणा जेके बि आहिनि गर्मी जी शइ ते परेशान रहिया आहिनि। उन जे लाइ असां अपील कयूं था वापदा हिस्को खे ऐं असां वज़ीर आज़म खे, वज़ीर आला खे, त असांजे ॻोठ जी वार करे ऐं ग़रीबनि यतीमनि खे बिजली गर्मी खां बचाए बिजली ॾिनी वञे। इहा अर्ज़ु कयूं था त सैदनि जो ॻोठ आहे, सैदनि जे ॻोठ ते फ़ख़्रु इमाम करे महिरबानी करनि, असांखे राम करनि त ग़रीब सैदनि जे मथां बिजली जो हज़ार ख़तमु करे बिजली ॾिनी वञे। पोल न वञनि, पोलनि जे करे सभु परेशान लॻा पिया आहियूं। बिजली जी वार कई वञे, असांजो ॻोठ परेशान थियो आहे बिजली वरितो आहे। यतीमनि ते कुझु रहम कयो वञे, ग़रीबनि ते। ऐं ॻोठाणा परेशान तमामु, जेके असांखे बिजली खां सवाइ मारूं वेठा आहिनि पिया। ऐं गर्मी तमामु सुठी तकलीफ़ आहे, जंहिंमें असांजा पोड़ा तमामु यतीम परेशान आहिनि। के इन गर्मियुनि जी से नथी सघिया आहिनि, के असां पोड़ा गुज़ारे विया आहिनि गर्मी जे करे। इन जे लाइ अपील कयूं था मथे त असांजा पोल न वञे ऐं बिजली खे असांखे शुरू कई वञे। महिरबानी महिरबानी। असांखे ॾाढी थी आहे, पोल किरी पिया बरसाति तूफ़ान में, कोरस में वार कयो आहे, रोड ते बिजलियूं पोल पिया आहिनि, तार पिया आहिनि, खासो इहो पियो आहे। महिरबानी करे आला असांखे बिजली खपे, बिजली बहाल करे असांखे ट्रांसफर ते पोल खपनि साईं। कोट मेयर शाह में जिथे 11 तार मेन रोड ते ट्रांसफर ॾिसी सघो था पियो आहे। असां आला करण खे ऐं जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि खे इहो अपील कयूं था असांजी बिजली बहाल कयो वञे ऐं असांखे पोल ॾिना वञे। जी पुरज़ोर अपील था कयूं। कोट मेयर शाह विरदी में बिजली जा पोल किरिया पिया आहिनि, 7-8 पोल पिया आहिनि, तक़रीबन 8-10 ॾींहं थिया आहिनि। बराए महिरबानी सां बिजली ॾिनो वञे, सिपको वारनि खे अपील आहे। अदा असांजे ॻोठ जी बिजली 10 ॾींहंनि खां बंदि लॻी पई आहे। असां हिते आवाम परेशान आहियूं। 9 ॾींहं आहे ॻोठ जी तारा किरी पियूं आहिनि, को असांजी दाद वसीली वठण वारो कोन आहे। असां रोज़ वापदारनि खे फ़ोन करे चुका आहियूं। असां ते को अमल थो थिए, हेॾी सारी गर्मी लॻी पई आहे, बिजली जी बंदिश जे करे असांजा ॿार बच्चा बीमार थी पिया आहिनि। असांखे न एतिरो वसीलो बि न आहे, लॉकडाउन आहे, शहर रस्तो सॼो बंदि लॻो पियो आहे। असां किथे वेंदासीं? को असां रोडनि ते निकिरंदासीं, असांखे मजबूर न कयो। असां ख़ुदा जे वास्ते तव्हांखे हथ ॿधी करे अपील कयूं था, असांखे बिजली बहाल करे ॾियो। ख़ुदा जे वास्ते असांखे बिजली बहाल कयो। असां ॿार बीमार थींदा, असांखे ख़ुदा परेशानी कयो बाबा। चोथों ॾींहुं आहे, तार किरी पई आहे ॻोठ हिन टाइम ताईं असां को बापडा वारो, को के बिजली वारो, को असां सां को राब्ते में न आहे। फ़ोन कयूं था, असांजो फ़ोन था खणनि, ऑफिस वञूं था त ढेका ॾेई मोटाए छॾीनि था। असां मुस्लमान आहियूं, असां तव्हांजे सिंध जा माण्हू आहियूं। एॾो ज़ुल्म छो था कयो बाबा असां सां? असांजो ॿार बच्चे बीमार लॻो पियो आहे। ख़ुदा जे वास्ते असांखे बिजली बहाल कयो। ॿियो असांखे तव्हां में को बि उमेदु न आहे, असांखे बिजली बहाल करे ॾियो। इहा महिरबानी कयो। असां हथ ॿधी अर्ज़ु था कयूं असांजे वज़ीर आला खे, असांजी पंहिंजी DC कंदकोट खे, वापदा वारनि खे असां अपील था कयूं त ख़ुदा जे वास्ते असांजे ॻोठ जी बिजली बहाल कयो। असां त ज़ुल्म न कयो एतिरो। जी नाज़रीन, ॻोठवारनि जो चवणु हो त 10 ॾींहंनि खां वठी असांजी बिजली जेका आहे बंदि आहे। असां आला अमलदारनि खां अपील कयूं था त महिरबानी करे असांजी बिजली बहाल कई वञे। कैमरामैन टीम सां गॾु इशफाक भंगवार, सोच TV, कंदकोट। सब्सक्राइब कयो हमारे पंहिंजो चैनल सोच TV के ऐं बेल आइकन के दबाएं कदें भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच TV को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.